ऑक्सफोर्ड इंसाइक्लोपीडिया। हाणे पाण मिसाल कयूं था 4.4 जंहिंमें छा थो चए, जेकॾहिं 5 ग्राम गोली खे 800 ग्राम जी पिस्तौल मां 50 मीटर फी सेकेंड जी स्पीड सां फायर कयो वञे थो त ॿुधायो पिस्तौल केतिरी स्पीड सां पोइते धिकंदो। ठीकु आहे, पाण मतिलबु पोइते धिकणु मालूम कंदासीं। ऐं ही पाण खे डेटा मिलियल आहे, गोरी 5 ग्राम जी आहे ऐं बंदूक जे पिस्तौल जेको आहे उहो 800 ग्राम जो आहे, ऐं स्पीड सां गोरी केतिरी थी निकिरे हू बि पाण खे मिलियल आहे। ठीकु आहे, हिसाब कयूं था मोमेंटम जो हिसाब। डेटा पहिरियों लिखूं, डेटा हाणे मास पाण खे घणो मिलियल आहे, पहिरियों जेको मास आहे मतिलबु इन जो गोली घणे जी आहे, 2 ग्राम जी आहे, 2 ग्राम जी आहे। हिन खे पाण किलोग्राम में कन्वर्ट करे छॾिणो आहे। 1000 सां वंड कंदासीं त किलोग्राम में कन्वर्ट थी वेंदी, जेकी थींदी बराबरि 0.002 kg जे। ठीकु, ऐं बंदूक जेको पिस्तौल आहे, पिस्तौल जो घणो मायो आहे, मास घणो 800 ग्राम जो आहे, 800 ग्राम जो। हुन खे बि पाण किलोग्राम में कन्वर्ट कंदासीं त 800 खे वंड कंदासीं 1000 सां त जवाब पाण वटि ईंदो 0.8 kg। ठीकु आहे, हाणे ॿी ॻाल्हि, जॾहिं U1 मतिलबु गोरी जी स्पीड छा हुई, जॾहिं अञा निकिती कान हुई पिस्तौल मां, 0 हुई। ठीकु आहे, ऐं तंहिं महिल पिस्तौल जो पोइतां धिकी आहे, हुनजी स्पीड पिस्तौल जी छा हुई, पिस्तौल जी बि स्पीड 0 हुई। हाणे जॾहिं गोली निकिती त हुनजी स्पीड घणी हुई, 50 मीटर पर सेकेंड। हाणे पाण छा जी ही धिक मालूम करणी आहे, तो बेक में केतिरी थी वञे, पिस्तौल मतिलबु पोइते केतिरो थो वठे, ही पाण मालूम करणो। ठीकु आहे, हाणे पाण खे ख़बर आहे त फार्मूलो छा आहे, फार्मूलो आहे पाण वटि, फार्मूलो आहे पाण वटि सोल्यूशन में लिखूं था M1 U1 प्लस M2 U2। ही छा जे बराबरि हूंदो आहे, M1 V1 प्लस M2 V2 जे बराबरि हूंदो आहे। सही आहे, हाणे ही पहिरीं कंडीशन में जॾहिं अञा रेस्ट में हुई तॾहिं जी आहे, ही जॾहिं फायर थियो आहे, गोली निकिती आहे, तंहिं महिल जी मोमेंटम। पहिरियों हिन साइड डायरेक्ट वैल्यू पुट कयूं था। M1 जो वैल्यू छा आहे, M1 जो आहे 0.002 ऐं U1 जो छा आहे, U1 0 आहे, प्लस M2 घणो आहे 0.8 ऐं U2 घणो आहे, U2 बि 0 आहे। ऐं हिननि जी वैल्यू पुट कयूं, साॻो 0.002 ऐं M1 घणो आहे हिते 50 ज़रब 50 प्लस M2 घणो आहे 0.8 ऐं V2 पाण खे मालूम करणी आहे, V2 पाण खे मालूम करणी। ऐं ही जॾहिं हिन खे 0 सां ज़रब कंदासीं ही बि 0 थी वेंदो, हिन खे 0 सां ज़रब कंदासीं ही बि पोर्शन 0, ही बि पोर्शन 0, त मतिलबु डायरेक्ट ही पूरो ही साइड 0 थी वई। हाणे 0.002 खे 50 सां ज़रब कयोसीं त जवाब पाण वटि छा ईंदो, जवाब ईंदो पाण वटि 0.1। ठीकु आहे, हाणे बाक़ी छा बचो 0.8 V2 जेकी पाण खे मालूम करणी आहे। हाणे कीअं थींदो, हाणे हिन खे इनसाइड आणींदासीं त ही हिते प्लस जो आहे, 0.1 इनसाइड प्लस जी आहे, इनसाइड आणींदासीं त ही माइनस जी थी वेंदी, माइनस 0.1 बराबरि छा जे थींदो 0.8 V2 जे। हाणे V2 पाण खे मालूम करणो आहे, V2 त ही हिते ज़रब थी थिए, 0.8 ज़रब थी थिए त हिन साइड अची वेंदो त ही डिवाइड थी वेंदो, -0.1 खे वंड कंदासीं पाण 0.8 सां त पंहिंजो जवाब छा थींदो, V2 छा ईंदी
माइनस 0.125 मीटर पर सेकेंड। ही माइनस में छो आहे, जो धिको लॻंदो आहे जॾहिं पाण बंदूक या पिस्टल हलाईंदा आहियूं नी, त पोइते हुनखे धिको लॻंदो आहे, गोली अॻे वेंदी आहे त उहो पोइते वेंदी वेंदो। ठीकु आहे, हिन करे ही माइनस में आहे, मतिलबु पोइते गोली जी स्पीड जी ओपोजिट में मुखालफ़ तरफ़ ही वेंदो मीटर पर सेकेंड। को बि मसइलो हुजे कमेंट में पुछी सघो था। ठीकु आहे, चैनल खे सब्सक्राइब न आहे कयो, चैनल खे सब्सक्राइब करे वठो। मिलूं था नई वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।